यहाँ विशेष करके एक मुद्दा रहे जे केहू बा कारा जेकरो अगुवाई करे एक संगठन जेकर नाम रहे पश्चिम बंगाल चा मजदूर समिति, जेकर अगुवाई करके क्रिश्चियन खड़िया, उकर नेतृत्व में इमन बहुत सा डेपुटेशन मन दिलन। उनका चिंता भावना रहे जे कौन भगवान आवी और इमन कर बीमारी के हल करी। लेकिन ई पूरा पश्चिम बंगाल ही जानल जे पश्चिम बंगाल में यदि कोनो भगवान है अलग ममता दी और यदि बलि धोरा कर भी यदि ई बीमारी के यदि हल करे सके। जे मन कर मुद्दा उठ गया है, रास्ता जे मन कर प्राय 1.5 किलोमीटर बाकी है, ये रास्ता के कर देवी, ये चिंता भावना रहे। आज मुझे बोला है, मोई मन से अखन तक बात कर लो। ई मन जे भूल कर रहे हैं, जे एक संगठन के अगुवाई के उमन डेपुटेशन मन दिलेन, आज उमन भूल स्वीकार कर लेन और आश्वासन राखें। जैसे बलिधुरा प्राय 32 फैमिली एकजुट तृणमूल कांग्रेस कर रहे, आगे भी रहे रहे, बीच में भी रहे, लेकिन कुछ भड़काव का कारण से थोड़ा उमन हिनी होनी हो जा रहे हैं। और आज दीदी परिष्कार कह दिलक, जैसे हमें आगे तृणमूल कांग्रेस में झंडा के लहरात रही बलिधुरा में, आगामी 2026 में भी यहाँ तृणमूल का लहरी और पूरा 32 32 फैमिली और फिर से हम तृणमूल कांग्रेस कर वापसी आई यहाँ होलक। और मैं ये रौरे मन का प्रेस के माध्यम से कहे चाहन, जैसे पूरा पश्चिम बंगाल में लहर है कि उन्नयन कर और जैसे विशेष करके माल विधानसभा रागामाटी ग्राम पंचायत जैसे कोनो रास्ता न के जहाँ अखन कच्चा रास्ता देखे के मिला था। ममता जी का आशीर्वाद और विशेष करके हम इनका गार्जियन, माल विधानसभा का गार्जियन बुलू चिकबड़ाई कर अगुवाई में ये उन्नयन वाला काम हुआ थे सारा जीपी में। मैं आज रौरे मन का प्रेस के माध्यम से कहो तो रौरे मन देखब, 2026 चुनाव एक आगे ये रास्ता पूरा करे कर दायित्व आज मैं यहाँ लेके और नमस्कार। तो आज ये वीडियो बना के विशेष कारण ये है कि बीते कुछ दिन पहले गुर्जन झोरा चा बागान में टीएमसी के एगो ज्वाइनिंग प्रोग्राम रहे, जेकर में माननीय मंत्री बुलू चिकबड़ा के बेटा रोहित चिकबड़ा उपस्थित रहन। तो उकर में मेन चीज़ जे होला कि हमिन के संगठन के नाम, पश्चिम बंगाल चा मजदूर समिति के नाम और मोर नाम लेके बहुत सारा चीज़ वहाँ कहल गलक, से चलते आज ये वीडियो का बना थी। तो सबसे पहले हमें कहे के चाहिए कि पश्चिम बंगाल चा मजदूर समिति का है। पश्चिम बंगाल चा मजदूर समिति एगो इंडिपेंडेंट स्वतंत्र ट्रेड यूनियन है के जे चा बागान कर आदमी मन के अधिकार के लगे लड़ाई करत है। पश्चिम बंगाल चा मजदूर समिति ही है के जे मिनिमम वेजेस के लेके हाईकोर्ट में केस लड़त है। पश्चिम बंगाल चाय मजदूर समिति ही है के जे 29 ठो चा बागान के लेके हाईकोर्ट में केस लड़त है। पीएफ के लेके हमें के संघर्ष है। नरेगा के लेके पश्चिम बंगाल खेत मजदूर समिति और पश्चिम बंगाल चा मजदूर समिति ही है के जे नरेगा के एखन पश्चिम बंगाल में शुरू करे वाला है कोर्ट के माध्यम से। तो पश्चिम बंगाल चा मजदूर समिति एगो इंडिपेंडेंट ट्रेड यूनियन है। साथ ही मैं बुलू चिक बड़ाई कर बेटा रोहित चिक बड़ाई के कहे चाहो ना कि तोहरे कर शायद पॉलिटिकल नॉलेज थोड़ा बहुत कम है और शायद कॉमन सेंस के भी थोड़ा कमी है। काले कहे चाहन, काले कि एगो पॉलिटिकल पार्टी और एगो इंडिपेंडेंट ट्रेड यूनियन दुटो अलग अलग चीज़ है के यूनियन और पार्टी अलग अलग चीज चीज होएला। हमिन कर यूनियन कोनो प्रकार से कोनो पार्टी से एसोसिएट नहीं के, एफिलेटेड नहीं के। हमिन कर एगो स्वतंत्र यूनियन है। जैसे टीएमसी के यूनियन रहेला, उसन टाइप के ही हमिन कर यूनियन है, लेकिन इंडिपेंडेंट है। हमिन कोनो पॉलिटिकल पार्टी कर ना लगी। तो हमिन कर यूनियन में कोई भी काम करे सके ना। हमिन कर यूनियन में तोहरे भी काम करे सकला, तोहरे भी हमिन कर यूनियन में एज ए मेंबर हिसाब से काम करे सके ना। हमारे यूनियन में टीएमसी, बीजेपी, सीपीएम, कांग्रेस सबको के मतलब कि welcome है, के अथी नहीं के। लेकिन तोहरे के जे टाइप कर बात रहे कि डेपुटेशन देवे गलत है, संघर्ष करे गलत है, आंदोलन करे गलत है, संगठन करे गलत है, तो हमें रोरे के कह दे चाहिए कि भारत का संविधान ही हमें के अधिकार दे है देश के प्रत्येक नागरिक के कि उठो अपन स्वतंत्र है, देश में कोनो भी संगठन करे कर लागिन, कोनो भी यूनियन करे कर लागिन। आ आंदोलन डेपुटेशन के माध्यम से ही आदमी मन कर आवाज़ पुगेला। आज जे तोहरे कर सत्ता जे आहे, टीएमसी के जो सरकार है, वो भी आंदोलन के माध्यम से ही बन है। आंदोलन के जरिए ही आज ममता बनर्जी मुख्यमंत्री बन है, सिंगूर और नंदीग्राम के आंदोलन के माध्यम से। तो तोहरे कैसे कह सकल कि आंदोलन खराब चीज़ है, कि आंदोलन गलत चीज़ है? के तोहरे आदमी मन के जबरदस्ती डर देखा था टीएमसी में ज्वाइन कराए के, लेकिन जे बहुत गलत चीज़ है। के हमें कहे के चाहिए कि हर एगो देश के हर एगो नागरिक के स्वतंत्र अधिकार है कि अपन अपन यूनियन करे के लगे। और इस चीज़ के लेके अगर तोहरे और भी ज़्यादा हमें से डिबेट करे के चाहला हले, हमें तोहरे से डिबेट करे के रेडी है। अगर तोहरे जगह अगर सच में अगर तथ्य मन है, नॉलेज मन है, खोले हमारे से और डिबेट करे के लगे, हमें तोहरे से रेडी है। लेकिन ई टाइप को भूल प्रचार, गलत प्रचार जो तोहरे ना कहा, तो तोहरे जगह नॉलेज नहीं के होले, हमारे जगह आवा, हमें तोहरे के नॉलेज देख सकब, हमें तोहरे ट्रेनिंग देख सकब कि यूनियन का आवेला, पार्टी का आवेला। लेकिन ये गलत प्रचार नहीं करे के चाहिए। और हमें गुर्जन झोरा के आदमी के साथ में पहले से भी आई, एखन भी आई और आने वाला दिन में भी हमें रह। धन्यवाद।